अरे जगमोहन नमस्ते। नमस्कार जगमोहन, तो का हाल बा? तो उम्मीद बा कि सब खेसारी भैया के फैन मस्त हो की स्वस्थ हो की, ठीक बा। हाँ तो देखो विनोद, बात ऐसा बा कि अपने सरकार पर एक वीडियो आज बना के लेकर आए, ठीक बा। तो आज अपने सरकार पर वीडियो बना के ले लाई, बहुत वीडियो मतलब हाँ एकदम मतलब ब्लास्ट होकर वीडियो में, ठीक बा। हाँ तो देखो बात ऐसा बा कि भाई जे नया वही चैनल पर हमारा सब्सक्राइब कर लो, मुँह मत को, ठीक है विनोद, सब्सक्राइब कर लो ताकि जब वीडियो बनाए तुम लोग के पास पहुंच जाए वीडियो। आज हम खुलासा करे वाला बने अपने सरकार के बारे में, ठीक बा। तो एग्रीमेंट तो बाबू रे खत्म, हाँ टाटा बाय बाय, एग्रीमेंट खत्म हो गया। बहुत खुशखबरी है, हम शुरू बार बताए हैं कि अपनी सरकार के खुशखबरी आवे वाला बात आवे वाला बा। देखो जगदेव आ गई खुशखबरी अपने सरकार के, यही के कहा जाला पावर। हाँ तो देख विनोद, बात इस तरह बाकी कुछ यूट्यूबर भैया का अपना फैन मतलब इधर उधर भाग रहे हैं, ठीक है। तो वो स्टार में जा रहे हैं, कौन ओ स्टार में जा रहे हैं, तो कौन ओ स्टार में। तो हम लोग वैसा नहीं है, ठीक है विनोद। तो प्यार से बात इसलिए देख बा खेसारी भैया के फैन एक तरफा मोहब्बत कर रहे हैं जा। कुछ यूट्यूबर मतलब चंद पैसा खाते इधर उधर सब लोग भाग रहे हैं, मतलब नाम तो नहीं लेंगे विनोद, बाकी कुछ हो जाएगा, लफड़ा फड़ा हो जाएगा, नाम नहीं धरेंगे, ठीक है। देखो बात ऐसा बा कि अपने सरकार के बोल बम के तैयारी चल रहा बा। हाँ हाँ जगदेव तिवारी काका, खुशखबरी यह बा कि अपन सरकार के 2024 में बोलबम के तैयारी चल रहा बा। और कुछ लोग के लागत रहे कि अपने सरकार के बोलबम ना आई, एग्रीमेंट के चलते कोनो भी गाना ना आ पाई, ठीक बा। तो हम फाइनली आज बतावे आइल बनी है कि अपने सरकार के बहुत जल्दी आवे वाला बा बोलबम। तो देखो विनोद, यही है अपने भैया के लुक, ठीक है। तो यही वाला गाना आ रहा है, मतलब बहुत ब्लास्ट है। तो शूटिंग अभी हो रहा है विनोद, ठीक है। तो हम बताएंगे अगला वीडियो में कि अपने सरकार के एल्बम के नाम क्या है, ठीक है। लेकिन सरकार के देखला के बाद एकदम बाबू रे पहल के लुक में आवे वाला बड़ा अपन सरकार, ठीक बा। बोलो हम लेके तैयार रहो सब लोग, हाँ सब लोग तैयार रहना, इधर उधर नहीं भागने का, काहे कि अपने सरकार आ रहा है। भोजपुरी के शेर हवन खेसारी भैया, ठीक बा। सरकार हमार हवन ही है बाबू रे। देख बात ऐसा बा कि अपने सरकार के बोलबम के तैयारी हो रहा बा। तो कितना लोग के पिछवाड़ा में तितकी लाग रहा बा। हाँ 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 जगदेव, तितकी लाग रहा बा अपने सरकार के जब से आइल बा ये वाला। जब ले पोस्टर रिलीज भइल बा, भैया रिलीज कर बोन, ठीक बा, इंस्टाग्राम पर। तो वही दिन से सब बन के तितकी लगाता, लागला में कुछ बना रे बाबू, ठीक बा। जितना हम बड़ा सो उतना में खेला सो, सरकार के यह कहा नाम बा। और सरकार से भोजपुरी चलता तो चलते रही जिंदगी भर। और खेसारी भैया के कटर फैन जे हुई सपोर्ट करी वीडियो के, ठीक बा। ताकि रोज वीडियो बना के लेके आवत रही, तो यहाँ के बीच में नया नया अपडेट बतावत रही अपन सरकार के का हो रहा बा, कहाँ बवाल होता है, कहाँ शूटिंग हो रहा बा, ठीक बा विनोद। तो देख बात ऐसा बा कि आज ये बतावे खातिर अपन सरकार के बोलबम के तैयारी हो रहा बा। तो बाबू सब लोग से विनती बा कि प्यार से बात मोहब्बत करे के अपने सरकार ले सपोर्ट करिए, फुल सपोर्ट अपना खेसारी भैया के गाना लेके बहुत जल्दी आ जा समझ के बीच में। और शायद लाग रहा हमारा कि 55 या 56 गाना आवे वाला बा इस साल, ठीक बा। चाहे एग्रीमेंट के चलते मतलब हाँ एग्रीमेंट के चलते गाना बहुत कम आइल बा। और एग्रीमेंट हटे वाला बा बाबू रे, एग्रीमेंट हटे वाला बा। अब गाना तो 60-70 गो आ सकेला अपने सरकार के। तो विनती बा कि भैया बस गाना छोड़त रही, अब रेला पर हो, ठीक बा। आ जाता विरोधिया बस कनी के फाड़ के लहक जाए, हाँ ये मनावता नहीं, ठीक बा। बाकी भाई मिलो फिर अगला वीडियो में, और लेकर कुछ अलग अंदाज में। वीडियो अच्छा लगे लाइक कर दो, वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक भी कर सकते हैं, ठीक बा। चल रहा बानी अभी रोटी पकावे के बा, ठीक बा। बहुत अभी काम बा, रोटी अभी हाँ रोटी बेले के बाद जाता नहीं विनोद, पाला के नमस्ते।